जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अभी बाहर में बहुत ठंडा हे, त मैं कान ला बांध लियो, नहीं त मोला बहुत जल्दी सर्दी पकड़थे। अउ रात के, आधा रात के देखो, पानी गिरे हे अउ साथ म करा घलक गिरे कहिथे, बरफ। अउ चिंटू गे रिहिसे दुकान, ओदे अपन बर बिस्किट लाए ला, त पतंजलि अउ सीएनसी बिस्किट लाओ, दिखा दे चिंटू। चाय पत्ती अउ सीएनसी बिस्किट कहत हे। अउ पतंजलि के बिस्किट नइ मंगाइसे ए दरी अम्मा ह, ओह थोड़ा से मीठा रहिथे। अउ कले एखर थोड़ा से समस्या चालू हो गे रहिसे। आजकल चाय पीथे चिंटू, मीठा मीठा बहुत ज्यादा हो गे ना, त चूना पकड़ ले रहिसे कले ला, त मलहम लगाए हन त थोड़ा से ठीक होइसे। अउ नाना, पेपर पढ़त हे। नाना, देख दे। नाना पेपर पढ़त हे। एदे पानी गिरे त कच्चा हो गे हे सब कोती। चूल्हा वो कच्चा हो गे हे। एदे हमर चूल्हा के हालत। ईंटा मन फिल गे हे। बाबू ह करेला सब्जी काटत हे। करेला सब्जी। चिंटू देखात हे दे। दुकान गे रिहिस चिंटू। अउ अम्मा बनाथे चाय, मैं अभी उठे हंव त। अब साग रांधे बर करहइया ल चढ़ा लिए हन गरम करे बर, अउ करहइया गरम होगे त ओमा डार देबो तेल ला। अब प्याज भाजी के फोरन दे दिए हन, अउ ओही म थोड़ा जीरा घलक के फोरन दे देबो। फोरन बने भुंजा गिस, त ओमा साग ला डाल के बने भूंज लिए हन। अब तोप देबो। त तोप तोप के भूंजना हे एला, अउ बीच बीच म चेक कर लेना हे। त हो गे हे, अब सब्जी भुंजा गे हे। ओकर बाद फेर ओमा टमाटर डाल देबो। अब बस फिर से ढक के ओला भुंजायन देना हे टमाटर ला। त टमाटर थोड़ा से पिघल गे हे, त एमा मिर्चा, हल्दी, नमक अउ धनिया पाउडर अउ मसाला, जेन भी मसाला आप मन ला पसंद हे। हमन ह अभी रुचकर अउ एवरेस्ट मसाला ज़्यादा यूज़ करत हन, त अभी रुचकर मसाला ही बस डालबो। ए मसाला हो गे ना, त फिर अउ कोई मसाला के हमन ला जरूरत नहीं पड़े, बहुत अच्छा स्वाद हे मसाला के। त बस एतके कन के यूज़ करबो अउ थोड़ा से पानी डाल देबो, ताकि मसाला अच्छा से मिल सके अउ अच्छा से भुंजा सके। त सब्जी के पकाए बर बस थोड़ा से पानी डाल के, काबर के एला सूखा ही उतारना हे हमन ला भुंजिया जैसे, त हल्का से सब्जी के पकना भी जरूरी हे। त पानी डाल देथन थोड़ा से, अउ एला चुरेन देबो थोकन, ओखर बाद फेर गैस ला बंद कर देबो। बस एदे एतके पान उतारबो हमन साग ला, मस्त हो गे हे मसालेदार करेला। अब एला तोप के गैस ला बंद कर देबो। बन गए हमर साग। ये चिंटू के नया कपड़ा, गोलू के शादी बर ले रहिन ते। कृष्ण जन्माष्टमी बर पहने रहिसे। अपन ममा के शादी बर लेवाय रहिसे चिंटू एही ले। एतका ह चिंटू के कपड़ा ए। अउ एही में रखथों मैं चिंटू के कपड़ा ला। खोजे खोजे ल मत पड़े, कहिके नान नान कपड़ा एती तेती हो जाथे तो मिले नहीं। ये दोनों एके संग रहिथे। अइसने हमर दादू बर घलो ले रहे। पर पूरा गंद कर डरिस। हो जाथे अभी चिंटू के। है बड़ होही वो ह। है? ओखर बर अलग से मस्त मस्त कपड़ा रख डरे हवं। काखर बर? गोलू के आही तेखर बर। चिंटू के छोटे छोटे कपड़ा रहिस न, तेन मन ला रख दे हवं। नया नया। नया नहीं है, पहिन डरे है, लेकिन एक्का दुक्का पहिने हे। अच्छा अच्छा रखे हैं। नया नया सामान ला। काबर के कपड़ा मन बहुत अच्छा रहिस ना, तेखर सेती रखे हन, नहीं तो कतको मिल जाथे कपड़ा तो। चिंटू तक बहिनी होही, तेकर बहिनी भी। तो आओ, हाँ, भी लगा। अब दे, हाँ, ये छोटे छोटे मन। चिंटू के बहिनी के छट्ठी होही त। ये करवाना दीदी। आई त। तो ये ये नहीं करवाए। अभी तो अब गोलू के नंबर आई अब। गोलू का तो ये करवाए दीदी ओखर छट्ठी ला। सब ला घरिया के रखत हन। ये चिंटू के अभी लचके रिश्ते नहीं है। चमकत जोगनी चंदनी सुगंध मोहनी तोरे अगन समुंदर तोरे पीरत हा अमृत शीतल छाया। हे गिरे लगी पानी हे दीदी। तोर मुट्ठी बना मोर हिरदे तहे समय सारे तोरे तोर नैना। हो, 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 हो। दुर्गा ल मोबाइल, दुर्गा कहिथंव, सुहाना ल मोबाइल पकड़ाए रहेंव, त गाना सुनात रहिस हे। दीदी, गोली वोली धरा चिंटू। ए बेटा। जा दे दे मम्मी ला। चिंटू। बदमाशी चालू हो गई ना। ए, पापा दादा। लड़ाई, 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 लड़ाई। पूजा करी। चालू बेटा कहाँ गए थे? सब्जी के टोकनी में सो रहे थे, बैगन ने धक्का दिया रो रहे थे, गाजर ने प्यार किया हंस रहे थे। ए भैया आई, भाभी आई, बुआ आई, फूफा आई, चिंटू आई, जीजू आई, पूरा परिवार लाया चिंटू ने अपना। काला अपना भर लूंगे, काला। बता दे, गाना गावत हा, हाँ, पहले। 9 बज के 12 मिनट। नहीं खुला रे, अरे, खटक, खटक, खटक। गाय, हमर स्कूल नहीं खुला है आज। आज पानी के बारे अउ गरजत तेकरो मारे नहीं खुला है आज स्कूल। ये स्कूल ह थोड़ी जानत हे तोर गरजई चमकई ला। बाबू नहा डरिस। एती पानी गिरत हे, झड़ी कर दे हे। 9:15 हो गए हे। अउ ये दे, ट्राईपॉड एखर खेले के खिलौना बन गए हे। ले मोर फोटो खींच दे बेटा, ले फोटो खींच। एती फोटो खींच दे। ले दे बेटा, नाच दे बेटा, नाच दे बेटा, नाच दे। ले, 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 नाच। कलमंदरी आया, कलमंदरी आया। नाच दे बेटा, नाच दे बेटा, नाच दे बेटा। लाया, कलमंदरी आया। अइसने नाचथस चिंटू? नहाबे नहीं चिंटू, बता तो। हैं? पानी गिरत हे त नहाबे कि नहीं, बता ना। नहाबे ना, ना बली। नहीं नहा। ए अम्मा, नहाबे? स्नान हो गई। पूजा करे लगथे। हाँ, शाम के दिया जलाने लगथे मंदिर में। हम नहीं नहावन। हैं? नहीं नहावन। नहीं नहा। हाँ। हाँ। ए, बसंत मन के बारे में, इधर पिकनिक खाए हे नाना बली। का अंडा सब्जी खाए रहा, कुकरी? नहीं, चिकन। कुकरी, चिकन। मटन। कौन कौन रहा? हमन ना। कतका कतका खाएस नाना बली? अतना अतना आधा थोड़ थोड़ एक दूसरे वाला फेंक दे हन। काबर फेंके हे? हाँ, खा नहीं सकते हैं। ऐसे। छह फरमाए पा रहे हैं तो अभी हमन नहा खा लिए रहेन, एदे चिंटू सोवाय रहेंव, अउ एक कनिक सोइस हे, अभी फेर उठ गे। उठ जा न बेटा, ए दे, अइसने कर कर के फेंकथे, ओढ़े रहिथे तेन ला, ए दे, अइसने सोथे। है ना, सब्जी में बने रहिसे दाल अउ करेला, अउ हमर एक सब्सक्राइबर ला मसालेदार करेला सब्जी के रेसिपी चाहिए रहिसे, त आप मन के साथ शेयर करे हन। ओती मत जा, गिर जाबे तिया। अच्छा, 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 अच्छा। ना, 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 भैया, ना, ना, भैया, ना, ना। स्वेटर चेंज कर ले। केच कनी सोइसे। राजा बेटा। ये वाले वीडियो ह बाद म जाही, काबर के अभी जेन मैं वीडियो बनाहूँ, ओला आज ही मोला भेजना जरूरी हे, काबर के हमर एक सब्सक्राइबर हे, जेकर बार-बार कमेंट आत हे, बहुत परेशान हे, त मोला लगथे पहिली ओकर सवाल के मोला जवाब दे देना चाहिए। त अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।